जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अभी मैं जात हंव भोरमदेव महादेव के दर्शन करे बर। चलो आपो मन ल लेके चलत हंव। जय शिव शंभो, हर हर महादेव। ए देखो संगवारी हो, कई झन भाई मन ह भोरमदेव बाबा के दर्शन करे के बाद अपन घर जाए बर रिटर्न हो गे हे। अउ ए तीर म मंदिर पड़थे, उहाँ दरस करे बर लगे हे। ए मन ह जात हे दरस करे बर भोरमदेव। जग में जोगी जप हर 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 भोला। गुरु महादेव। मोर गांव से करीब 75-80 किलोमीटर के लगभग हे संगवारी हो। अउ मैं निकले हंव सुबह 11 बजे, मोर भांचा ला मैं लेके निकले हंव। बाबा के दर्शन करे के बहुत आस रहिस हे। अब ए दे भोरमदेव अउ कवर्धा से अब ए रोड म कट गे हन, भोरमदेव वाला जाए के रोड म। कवर्धा से करीब 15 या 17 किलोमीटर पड़थे। एहू भाई मन ह सब जात हे, देखत ह संगवारी हो, सब अपन अपन कांवर ला एती साइड म टांगे टांगे हे, ऊपर म झाड़ मन म। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये भाई मन ह सब रिटर्न होवत हे, देख लो। जय शिव शंभू। ए गजब के दृश्य हे संगवारी हो। ए साइड के, हमर साइड तो भाठा गाँव हे। एती देख बहुत बड़े पहाड़ मन दिखत हे। पहाड़ ला देखबे त नजारा भी बहुत अच्छा हे। घूमे के बहुत अच्छा प्लेस हे। घूमे बर आना चाहिए आदमी ला, साल में एक बार तो जरूर जाना चाहिए। सावन म हमन ह तो जरूर जाथन कोई ना कोई जगह घूमे के नाम से। मन तो मोर बहुत दिन के रहिस हे कि भोरमदेव जाना हे करके, एकर नाम से ना मोर प्लान बने रहिस हे, जाना हे भोरमदेव। देखत हा जे भोले बाबा बन के घूमत हे संगवारी मन ह। जय शिव शंकर। हर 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 भोला गुरु। जय जोहार संगवारी हो, हमन आप देख रहे हो मंदिर परिसर म आ गे हन। अउ एती बर कांवर वाले भाई मन सब लाइन लगे हे, बोलबम वाले भाई मन ह। अउ एती हमन ह लाइन लगे हन। अउ बहुत ज्यादा भीड़ हे, करीब आधा घंटा हो गे ए मेरन हमन ला लाइन म लगे। अउ एकर से ज्यादा लाइन लगे रहेन हमन ह 1 घंटा करीब। रोड म बहुत ज्यादा रोड ह जाम रहिस, पूरा बीच म गाड़ी मन, बाइक मन राइट साइड म फंस गे रहिस हे, पैदल वाले भी बहुत ज्यादा तकलीफ होवत रहिस हे। बहुत ज्यादा भीड़ चलत हे अभी, काहे कि सावन के महीना म तो भीड़ तो चलबे करही। बाबा के आशीर्वाद हर इंसान लेना चाहत हे, दर्शन करे ला तो मिलबे करही। अब लाइन म लगे लगे हन ए दे, सब अपन अपन मनोकामना लेके आए हे, बाबा पर जरूर पूरा करही। त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ स्वः भुवः भूः ॐ सः जूः। जय जोहार संगवारी हो, ए हरे भोरमदेव जलाशय, जेमा नाव हे। आप मन ला घूमे के अगर शौक हे, त एमा नाव हवय, घुमाथे आधा बीच ले। बहुत अच्छा दृश्य हे। एखर पीछे म एक शिव भगवान के भी मूर्ति हे, ओहू मेर भी जा सकत हव, लेकिन मोर में उतना समय नहीं हे, तेकर नाम से मैं नहीं जा पाए। जय जोहार, जय छत्तीसगढ़। चैनल ला मोर सब्सक्राइब कर दुहू, नवा हो ते मन ह वीडियो ला लाइक कर दुहू, कमेंट म जय भोरमदेव, जय भोले बाबा जरूर लिख।